अरे माँ कसम गोरी वो, तहीं बनबे मोर दुल्हनिया। अरे माँ कसम गोरी वो, तहीं बनबे मोर दुल्हनिया। वो कैरेक्टर मोर वैसे नहीं है, लेकिन हाँ, हीरो मोला चिढ़ाए बर वो गाना गाथे, जब लाल मिर्चा बोल। हाँ, चिढ़ाए बर। तो आप एक्सेप्ट करते हो कि आप लाल मिर्चा हरो? हाँ। हूँ, ये बात है, मैं एक्सेप्ट करत हूँ गाने में, मैं हरों लाल मिर्चा। तो वैसे है, वैसे मोर नाम भी रघु है फिल्म में, तो रघु के कैरेक्टर बहुत खतरनाक है। मैं भी ऐसने छोड़े नहीं हूँ ओला, अच्छा अच्छा पटक पटक के दे हूँ, एकदम फेंक फेंक के दे हूँ। और आपके नजदीकी सिनेमा घर में 19 जनवरी के देखे बर मत भुलाहू। तहीं बनबे मोर दुल्हनिया। नमस्कार, जोहार हवे, मैं गुलशन देवांगन और आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। जैसे कि आप मन जानते हो, 19 जनवरी को बहुत जबरदस्त छत्तीसगढ़ी पिक्चर आने वाला है, तहीं बनबे मोर दुल्हनिया, जेकर स्टार कास्ट मन हमर आजू बाजू में बैठे, एक एक करके मैं इंट्रोडक्शन करा देता हूँ। मुख्य नायिका अनिकृति चौहान जी, मुख्य नायक दिलेश साहू जी, विलन के रूप में जीत शर्मा जी और जो डेब्यू करे छत्तीसगढ़ी मूवी में अंकित राज सिंह देव जी। गोठ बात करबो सबो जन से एक एक करके। स्वागत है मैम आपके पहली। आप मन के बहुत बहुत धन्यवाद और जतका भी दर्शक है, आप सभी जन ला नमस्कार। बोल बोल के गला बैठ गया है, इसलिए मैंने सोचा। बिल्कुल। तो ऐसे मैम, छत्तीसगढ़ में ना बड़ ज्यादा सुघर, बड़ अकन पिक्चर आपके आ चुके हैं। जी। हिट हिट फिल्म दे चुके हैं, ये फिल्म में का कुछ अलग हवे? ये पिक्चर में का कुछ अलग आवे, मैं ऐसे तो नहीं बताऊं, लेकिन जतका कैरेक्टर आप मन मोर देख चुके हो, वो सब के मिश्रण एक कैरेक्टर में है मोर, जो निशा के कैरेक्टर है। और यंगस्टर्स जो गर्ल है, छत्तीसगढ़ के कॉलेज गर्ल है, वो मन बहुत कनेक्ट करही मोर कैरेक्टर से। अच्छा, एक ठन सवाल उठथे, अपन के गाना रिलीज होय लाल मिर्चा, लाल मिर्चा से का होथे? मोला तो लाल मिर्चा से एक ठन सवाल, मतलब, जो मोर जहन में आथे, लाल मिर्चा संग अगर लहसुन मिल जाथे, तो लहसुन मिर्चा की चटनी बहुत मिठाथे। जी। का कहना है आपको? हाँ, सही है। परफेक्ट, एकदम सही बोलत। लेकिन गाना जो है, वो कैरेक्टर मोर वैसे नहीं है, लेकिन हाँ, हीरो मोला चिढ़ाए बर वो गाना गाथे, जब लाल मिर्चा बोलथे। हाँ, चिढ़ाए बर। तो आप एक्सेप्ट करते हो कि आप लाल मिर्चा हरो? हाँ। हूँ, ये बात है, मैं एक्सेप्ट करत हूँ गाने में, मैं हरों लाल मिर्चा। तो वैसे है, वैसे मोर नाम भी रघु है फिल्म में, तो रघु के कैरेक्टर बहुत खतरनाक है। मैं भी ऐसने छोड़े नहीं हूँ ओला, अच्छा अच्छा पटक पटक के दे हूँ, एकदम फेंक फेंक के दे हूँ। और दिलेश सर, आपके काफी सारा फिल्म एक्शन के में आ चुके हैं और ये भी फिल्म हा एक्शन से भरपूर हवे, ऐसे ट्रेलर देख के लगत हे। कैसे देखते हो, कैसे विचार है आपके? सबले पहले तो सबला जय जोहार, जय जोहार। सबले पहले सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं ये फिल्म में तो बोलहूँ कि फिल्म में तो काफी सबो पिक्चर में मैं एक्शन करत आप ला दिखे हूँ और दर्शक बहुत वो चीज से बहुत चीज बोलथे कि यार आप अच्छा लगथव एक्शन करत, तो काफी पसंद करथे। तो ये फिल्म में भी दर्शक ला मैं बोलना चाहूँ कि ये फिल्म में भी डिफरेंस एक्शन में मैं दिखूं और काफी तार नहीं, जब भी आऊं तब भी, जब भी एंट्री हो तब भी तोड़ा ताड़ी करके ही जाऊं। तो ये खतरनाक जो है ना, ये दर्शक ला बहुत मजे आही ये सिनेमा हॉल में और वो दिखी मेहनत। जैसे हमन प्रपोज करथन, तो ये मूवी प्रपोज करे टाइप के टाइटल हवे, तहीं बनबे मोर दुल्हनिया। हाँ। है ना? हाँ। ऐसे कुछ है। बस थोड़ा सा कनेक्टिविटी बनथे। हाँ, हाँ। तो अभी मूवी में कैसन टाइप से रोमांस जो है, केमिस्ट्री जो है, कैसे दिखथे? देखो, जेला चाहथे ना, ओला शिद्दत से चाहथे और ओकर ले ना दुनिया में आग लगा देथे। क्या बात है। वो जो है हथौड़ी लेके जो खड़े है ना, हाँ। वो ऐसे ही नहीं खड़े, वो खड़े तो पूरा आग लगाए बर खड़े है और पिक्चर भर पूरा आगे आग दिखे। अच्छा, असल लाइफ में कभी बोले हो का, तहीं बनबे मोर दुल्हन या तोहिच ले मोर दुल्हन बनाओ, तोरे से शादी करूँ, ऐसे? नहीं, ऐसे तो नहीं बोले रहे मैं। आपके कुछ ऐसे विचार हैं या बोले हो? दूल्हा बोली ना। लेकिन ये फिल्म में बोले हाँ। अच्छा, कि तहीं बनबे मोर दुल्हनिया। बहुत सुंदर। ये चीज नया है और मैं आप ला बिल्कुल बोलहूँ कि ये फिल्म में अपन काफी तक हमन बोलथन कि कुछ अलग, कुछ अलग बोलथन, तो कुछ अलग तो नहीं कर सकन, काबर कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म छत्तीसगढ़ लेवल पे ही बनथे। जी। हमर बोली भाखा में बनथे और हमर जो हमर कल्चर है वो सारा चीज में ही लेके बनथे फिल्म ह। तो फिल्म में इतना बोलहूँ कि हाँ, कहानी ला लेके और एक्शन ला लेके और टेक्निकल ला लेके हमन बोलबो कि बहुत कुछ आप ला अलग देखे बर मिलही। और टोटली मास फिल्म है और हमन काफी लेट टाइम पे अभी हमन आत हन कि अन्नी और मोर चल हट के बाद अभी कोई फिल्म आए ही नहीं है मार्केट में। फिर से वापस हाँ, फिर से वापस आत हन। तो वो सारा चीज हमला तो उम्मीद है कि हमर दर्शक से वो भरपूर अपन मया, अपन दुलार दिही ये फिल्म। जब भी हमर फिल्म आही 19 जनवरी को, तो हमला तो सबके अगोरा रही कि आप सब जरूर पहुंचो सिनेमा हॉल में और अपन मया, अपन आशीर्वाद दो। जब बात होथे रोमांस के, जब बात होथे ड्रामा के, जब बात होथे थ्रिलर के, तो विलन के मतलब कमी महसूस होथे। तो ये फिल्म में भी जो विलन हवे, जीत शर्मा जी हवे, गोठ बात करथन पूरे से। सर, स्वागत है आपके भी। धन्यवाद। और सबो दर्शक मन ला जीत शर्मा के जय जोहार, जय छत्तीसगढ़ और नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। अब्बड़ अकन फिल्म करे हो, ये फिल्म में कैसन किरदार के रूप में आप नजर आहू? ये फिल्म में जैसने आप बोल देव कि मैं विलन हूँ और विलन भी खूंखार विलन हूँ। जी। तो अलग ही कैरेक्टर है, अलग ही मतलब एक, मतलब बोले तो क्रेजी इंसान है, एक पागल इंसान है जो मतलब हमेशा नशे में रहिथे और मतलब जोन ला पाना है, जी। वो कोशिश कर देथे और जोन ला मारना है, ओला मारने के पूरा कोशिश कर देथे। मतलब पूरा जगह ला, मतलब पूरा जग ला, मतलब अपन पिता बर तो कोनो ला भी मार सकथे, पूरा उजाड़ सकथे वो। ये फिल्म में जो है, उड़ीसा से और मुंबई से जो काम करे हुए हैं, अंकित राज सिंह, जो भी ये फिल्म में अभिनेता के तौर पे काम करे, कैरेक्टर का है जानथन। सर, स्वागत है आपका। हाँ, सबको जय जोहार। मेरा नाम अंकित है। तो मेरे कैरेक्टर का नाम है प्रेम और जो फिल्म में मेरा जो किरदार है वो है कि जो हमारे जो दिलेश भाई हैं, जो शिवा का रोल प्ले कर रहे हैं, उनका मैं दोस्त हूँ पिक्चर में, या छोटा भाई कह लीजिए। और मेरा जो कैरेक्टर है, जो मैंने वो शब्द जिस टाइम स्क्रिप्टिंग हो रही थी, जो मैंने पढ़ा है कि प्रेम जो है वो चिड़ी मार है। तो जैसे हमारी जो 18 साल से उम्र की जो कॉलेज वाली जो युवाएं होती हैं, तो वो जो लाइफ को जो सीरियसली नहीं लेते हैं, हंसी मजाक करते हैं, मस्ती मजाक करते रहते हैं और कुछ भी ऐसे लाइफ में होता है तो वो देख लेते हैं कि अरे कोई नहीं, कल देख लेंगे क्या होता है। तो वैसे ही कैरेक्टर है प्रेम, कभी कोई चीज़ को सीरियसली नहीं लेता, बहुत मस्तियाँ करता है और सबसे ज़्यादा मस्तियाँ तो उनको लड़कियों के साथ ही करना है कि घूमना फिरना है, आइसक्रीम खिलाना है, गाना गाना है उनके साथ। तो यही है कैरेक्टर प्रेम का। अच्छा, एक बात रहेगा, आप जो है उड़ीसा से हैं, जी। और मुंबई में भी काम किए हैं, एज ए एडी काम किए हैं, जी। फिल्म में। लैंग्वेज बैरियर के जो है, क्या छत्तीसगढ़ी में लैंग्वेज बैरियर आपको रहा है कि आप डायलॉग जो है अच्छे से जी, काम कर पाएं? एक्चुअली हाँ जी, मैं हूँ कटक से, उड़ीसा से, पर छत्तीसगढ़ में ये मेरा डेब्यू है और छत्तीसगढ़ी में ही मैंने ये पिक्चर में काम किया है, बोला है और डबिंग भी अपना खुद से छत्तीसगढ़ी में ही दिया है जी। बाकायदा फिल्म चालू होने की, शूटिंग चालू होने के कुछ 15-20 दिन पहले ही मैं आके एक वर्कशॉप कर रहा था, जिसमें मैं स्क्रिप्ट के थ्रू जाके मैं अपनी छत्तीसगढ़ी सीख रहा था। और बाकी फिल्म में मैं सही में बताऊं तो जो हमारे जो स्टार कास्ट है, जो मेरे साथ जो पूरी की पूरी टीम है, वो इतने सपोर्टिव थे कि जैसे कि मेरे को छत्तीसगढ़ी में कभी कुछ कहीं पे अटक जाता था या कुछ हिचकिचाहट होती थी, तो उन लोग वो काफ़ी मदद कर दिए मेरी। तो उस दौरान, उस प्रोसेस के थ्रू मैंने छत्तीसगढ़ी बोल दिया पिक्चर में। अच्छा जी सर, फिल्म के दौरान, जब शूटिंग के दौरान कुछ घटना, जब आप या शायद क्लाइमेक्स शूट करत हो या फिर कुछ ऐसे, तो वहाँ पर हंसी आ जाथे ना, या फिर कुछ मतलब नहीं, अलग? अब हंसी वाले तो बात नहीं, घटना अब का है कि जैसे क्लाइमेक्स समय रहिसे, क्लाइमेक्स ऐसा है कि काफी मतलब 5-6 दिन, 7 दिन, करीब एक हफ्ता जो चलत रहिसे, 4-5 दिन चलत रहिसे, ओमा जब भी हम ना खाए बर जात रहेन ना, हमन जैसे वहाँ पे बस अभी शॉट हो गए है, दिलेश और मैं एक साथ बैठे रहेन, जैसे एक निवाला डाले, चलो चल लग गए, सेट लग गए, तुरंत उठ के ना फिर जाते रहेन, चल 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 ना, फिर वहाँ पे ना मतलब एनर्जी के साथ ही ना एकदम नाच नाच के, नाच नाच के फाइट करत रहेन। और दिलेश के साथ मोला हमेशा काम करे में एक अलग मजा आथे। और ओकर शिवा के जो कैरेक्टर है और शिवा के स्वाभाविक के जो कैरेक्टर करे है, तो बहुत शानदार कैरेक्टर करे है। अभी तक के मैं जतका एक्शन मैं दिलेश के देखे हूँ, ये फिल्म में सबसे अलग मिली। और दूसरा है कि स्वाभाविक है, शिवा के तीसर नेत्र ला मैं छू दे हूँ, तो वो मोला तो भस्म करही ना जी। बहुत शानदार, मतलब ग्राउंड लेवल पे जो एक्शन है, मतलब ये फिल्म में जो एक्शन ग्राउंड लेवल पे हुए है, जो टेक्निकली बहुत स्ट्रांग हुए है, मतलब अलग ही मजा है। तो बेचारी हमर अन्नी मन तो वहाँ देख देख के खड़े खड़े देखत रहिसे, कैसे मारत हन, का करत हन। हाँ, एक सीन हमन जब करेन ना, मतलब हार्डनेस अतका अतका पहन डारे, एक तो एकदम उघरा बॉडी है ना रहिसे एवन, और हार्डनेस पहन पहन के ना अतका खींच खींच के, खींच खींच के गिराएन ना हमन ला। और ओकर बाद मटका टूटा पड़ा रहिसे, ठिकरी ठिकरी सब रहिसे ओमा, मतलब कूद कूद के गिरेन तो छिला जात रहिसे, कई बार दिक्कत हो जात रहिसे। फिर शाम शाम के मैं और दिलेश ना पेन किलर खा खा के दूसरा दिन शूट में करेन हमन, बहुत ज्यादा दिक्कत होत रहिसे, मगर एनर्जी में कोई कमी नहीं, जुनून में कोई कमी नहीं रहिस। हमर जो भी जतका यूनिट रहिस हे, सबो जन के अतका सहायता, अतका सपोर्ट रहिस हे, नीरा वर्मा जी के, सबके, अंकित के, अन्नी के, और सबो कलाकार शानदार काम करे और बहुत प्यारे फिल्म बने हैं। दिनेश जी, एक्शन शब्द से याद आथे, लेकिन ये फिल्म में बहुत ज्यादा एक्शन है, ट्रेलर भी देखे तो ये फिल्म के जो एक्शन कतेक टाइम शूट होइस या कतेक दिन, कैसे होइस? लगभग हमन एक्शन कंटिन्यू हमन 20 से 21 दिन करेन। नॉर्मली अगर फिल्म ला देखत हस, जाए छत्तीसगढ़ी पिक्चर ला, 40 दिन में लगभग कंप्लीट हो जाथे। हाँ, हाँ। बट लेकिन एकर एक्शन शॉट ला ही फिल्माए बर जो है, 21 दिन, 21 दिन लगभग। 21 दिन लग गया कंटिन्यू। और वो भी ऐसा नहीं कि हमन सीन के बाद कर लेबो, पहले तो हम ड्रामा शूट करेन, ओकर बाद फिर फाइट में गेन, तो जो ऐसे फंसेन कि अरे, हाँ, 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 ऐसे, हाँ, दर्द केबल में जब झुलाथे तो कितना तकलीफ होथे, बहुत ज्यादा तकलीफ होथे। ओकर बाद भी कंटिन्यू मैं तो लगातार 21 दिन फाइट करे मैं। एक ठन इंटरव्यू में बोले रहे हो, सुबह निकला तो टेबलेट खावा, शाम में आओ तो टेबलेट खावा। हाँ, तो यही है। और काफी ओकर आउटपुट आज है, बहुत अच्छा दिखत है और वो सिनेमा हॉल में भी दर्शक ला बहुत अच्छा लगी। अभी जब बोलिस हे जीत भाई कि जब हमन फाइट करन तो लग जाथे, वाकई में लगथे और हाथ वाथ सब चीज छिल जाना, will जाना, ये होए है हमर मन के साथ। और ओकर साथ साथ ये नहीं है कि हमन सुस्त पड़ गए, नहीं, वो रॉड डंफा सब साइड पे ही रखतेन। पहले सीन करे से पहले मारे के चालू कर लेतेन कि 100 बार पुशअप मारना है, 50 बार डंबल्स मारना है, पहले मारन, ओकर बाद हम शॉट देहन। और वो शॉट का आउटपुट भी ट्रेलर में भी देखत होगे और दर्शक बहुत काफी अच्छा पसंद करत हे ट्रेलर ला। और यही उम्मीद है बस कि हमन प्रयास करेन कुछ नया कुछ करे के और दर्शक ला हंसाए के, गुदगुदाए के, एंटरटेनमेंट करे के। मैम, आप भी कुछ खट्टी मीठी घटना ला शेयर कर देवा। इससे तो कुछ ऐसे खट्टी मीठी घटना नहीं है, लेकिन हाँ, पूरे पिक्चर में मतलब 40-45 दिन हमन शूट करे हन, एक फैमिली के जैसे मिल के, सब जो भी उतार चढ़ाव होथे, सब ला साथ में फेस करे हन। लेकिन कुछ मोला याद आथे कि कुछ हो गए रहिसे, तब मैं एक बार ही दिलेश से गुस्सा हो गए रहे हूँ। फिर मोला सीन भी करना रहिसे, फिर मैं बोले, "छोड़ ना, क्या गुस्सा करना।" फिर हाँ, नो डाउट, फिर हमन दोनों जन के एक, मतलब, एक सीरियस टॉक वाले सीन रहिसे। मैं बोली, "चल यार, कर लेता हूँ, का हीरो ला गुस्सा दिखाऊं।" तो ये मोर वो रहिसे, क्योंकि अभी तक मैं जतका भी मैं काम करे हूँ, मोर हीरो मन से ना बहस हो जाथे, लेकिन लगातार एकर संग मोर तीसरा पिक्चर है और अभी तक बेचारा बचे मोर वार से। नहीं तो पक्का एक आध बार तो मोर लड़ाई झगड़ा बहसबाजी हो जाथे, लेकिन बेचारा बचे है। तो मोर बर बेस्ट पिक्चर के बात यही है कि हीरो से बहुत अच्छा कोऑर्डिनेशन बने रहिसे और साथ ही साथ मैं नीरा मैम के बहुत thanks बोलना चाहूँ ओला, काबर कि एक प्रोड्यूसर भी है और साथ ही साथ ऐसा डायरेक्टर डेब्यू करत है और प्रोड्यूसर के नाते ओला अपन टीम ला भी संभालना है और डायरेक्शन भी करना है, तो दोनों चीज ला बहुत अच्छे से लेके चले हैं। मोला बहुत अच्छा लगिस हे टीम में काम करके। तो सबसे पहले तो मैं अपनी तहीं बनबे की टीम को thank you बोलूँगी और ओकर बाद मैं पब्लिक ला बोलूँ कि प्लीज आप मन ये फिल्म जरूर देखू। फिल्म के नाम है तहीं बनबे मोर दुल्हनिया, 19 जनवरी, डेट झन भुलाहू। अंकित जी, आप जो है उड़ीसा से, छत्तीसगढ़ कैसे लगिस आप ला? एक्चुअली बात ऐसी है कि सबको पता नहीं है, मैं हूँ उड़ीसा से, पर मेरी जो पढ़ाई हुई है वो रायपुर छत्तीसगढ़ से ही हुई है, जो कि हमारा राजकुमार कॉलेज है, तो उसी से ही पढ़ाई हुई है। तो रहा मैं अपने ज़िंदगी का काफ़ी साल रायपुर में ही हूँ, पर हाँ, कभी वो, मैं हॉस्टल जो है, बोर्डिंग स्कूल है, तो मैं उसमें पढ़ाई करता था, तो कभी ऐसा मौका नहीं मिला कि छत्तीसगढ़ बोलूँ या सीखूँ, क्योंकि ना बोर्डिंग स्कूल में अलग-अलग राज्य से, अलग-अलग स्टेट से, अलग-अलग शहरों से लोग आके वहाँ पे पढ़ते हैं, तो सबका अलग-अलग भाषा होता है, तो कभी ऐसा मौका नहीं मिला। पर इस फिल्म के दौरान मेरे को, मतलब क्या बोलते हैं आप, कि मुझे वो मौका मिला। एक तो मैं बहुत, मतलब, खुशनसीब हूँ कि मेरे को ये मौका मिला कि मैं जिस जगह पे रहता हूँ और जिस स्टेट में रहता हूँ, उन्हीं की भाषा सीख के और उन्हीं की भाषा बोल के ये पिक्चर में एक्टिंग करने का मौका मिला, तो मुझे बहुत अच्छा लगा। और इतने साल जब मैं छत्तीसगढ़ में बिता ही चुका हूँ, तो मैं आपको क्या ही कहूँ, मुझे बहुत बहुत माया है अपने छत्तीसगढ़ के पूरे जनता से और लोगों से, बहुत ज़्यादा प्यार है। आप ये चीज बोले, मोला एक ठन चीज याद आई। पूरा देश में जो है ना, हम नमस्ते बोलथन जी। या प्रणाम बोलथन, तो छत्तीसगढ़ में का बोलथे? जय जोहार संगवारी हो। बहुत सुंदर। शायद यही ये एकदम बहुत सुंदर। तो ये फिल्म के गाना ला एक बार आप एक साथ गुनगुना देते हो। अरे माँ कसम गोरी वो, तहीं बनबे मोर दुल्हनिया। अरे माँ कसम गोरी वो, तहीं बनबे मोर दुल्हनिया। आपके नजदीकी सिनेमा घर में 19 जनवरी के देखे बर मत भुलाहू। तहीं बनबे मोर दुल्हनिया। 19 तारीख। ये डेट ला मत भुलाहू, 19 जनवरी को ये पिक्चर तहीं बनबे मोर दुल्हनिया रिलीज होने वाला है, जेकर स्टार कास्ट मन बैठे अपन आजू बाजू में देख सकते हो। ये इंटरव्यू आप ला कैसे लगिस होही, नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकत हो। और अगर आप ला स्टोरी पूरा देखना है, जानना है, मन का का एक्टिंग करे, कैसे कैसे किरदार है, कैसे कैसे रोमांस करे, कैसे झगड़ा करे, तो आप ओला सिनेमा हॉल में जाके देख ले। आय ल पड़ही। तो आप ला अगर जम्मो स्टार कास्ट से गोठ बात करना है तो ओकर इंस्टा पेज में डीएम कर सकते हो। अन्नी मैम, दिलीप सर, जीत सर और अंकित सर, एकर मन के इंस्टा पेज में आप मन डीएम कर सकते हो। अगर सवाल उचित रही तो जवाब घलो आप ला उचित मिलही। बने रहो सीजी नेटवर्क के साथ, कैमरा पर्सन तेजेश्वर के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय हिंद, जय छत्तीसगढ़िया, सबले बढ़िया। जय जोहार। एंड करथन ओकर बाद। हीरो विलन बने खातिर ला बैठो। नहीं, नहीं, ये विलन ला लगा दो। अरे, हाँ, लो लगा। नहीं, हीरोइन गाही तो ठीक है, अच्छा लगता है। नहीं, चलो, तुमन दोनों गा लो, मैं दे देता हूँ। ये ले। दोनों जन गाओ तुमन। ये लो। आप ओती ल गा लो, आप एती ल गा लो। एक गा दे। लगा। अब एक साथ आपको थोड़ा सा याद होगा टैगलाइन। माँ कसम तहीं बनबे मोर। सीधा सीधा टाइटल ही गा दो। उतना दूर तक वॉइस आएगा। हेलो, आवाज आत भाई? हाँ। आवाज आत भाई? चले, माँ कसम। बस माँ कसम।